ॐ नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध सप्तषष्टितमोऽध्याय। सतषष्ठिरे अनिरुद्ध बाणासुररे हेलारोध। श्रीशुक उवाच शृण परीक्ष दण्डधर शोणितपुरे महावीर। दनुज बळीर कुमार नाम ताहार बाणासुर। सते कुमार मध्ये श्रेष्ठ तामस भावे महादुष्ट। तपे से ईश्वरंकु ध्यायी बरे सहस्र भुज पाई। निज सहस्र भुज बळे युद्धे भ्रमिला मोहितळे। देखि ताहार भुज तेज युद्धे हारिले सर्वराज। युद्ध न पाई मनस्तापे मिलिला ईश्वर समीपे। मृदंग पांच शत कंधे दिव्य तांडव अनुबंधे। तोषिला भवानी शंकर प्रसन्न होई शूलधर। बोइले बर माग तुही तोते प्रसन्न आज मोहि। से बोले हुआ मोर द्वारी हेउ बोइले शूलधारी। दिने संभ्रमे महावीर रत्न मुकुट अछि शिर। से शिरे हर पादे पड़ी बोलइबेनी कर जोड़ी। नमई प्रभुर चरण अनादि पर मकारण। तू नाथ सर्वलोक गुरु जगत जन काम तरु। अपूर्ण काम जेते जन तुम्भे ताहांक कल्पद्रुम। सर्व संपद पारु देई भकत जे मन्ते लोड़ई। सहस्रे देलु मोते कर केवल भार ए मोहर। अप्रयोजन भुज बही संग्रामे सुख मोर नाही। समरार्थे तीनि लोके तुले खोजिले एके एके। मो मुखे न मिलिले केही तू मात्र छु शेष होई। समरे भुज दंड बळे भ्रमिली अवनी मंडले। ऐरावत आदि नागे थिले जे अष्ट दिग भागे। ताहांक तुले मु आनंदे समर करी बार सधे। पर्वते पिटिली मुकर तक्षणे गिरी हेला चूर। देखी मोहर भुज तेज
ভয়ে ভাজিলে সর্বরাজ। এমন্ত শুনি তা বচন কোপ নয়নে ত্রিলোচন। ବୋଇଲେ ଶୁଣ ବାଣାସୁର ରଥେ ଯେ ଧ୍ୱଜ ଅଛି ତୋର। ତାର ପତାକା ଯେତେବେଳେ ଛିଡ଼ି ପଡ଼ିବ ମହି ତଳେ। ଏ ଭୁଜ ଗର୍ବ ନାସିବାରେ ରିପୁ ମିଳିବ ତୋର ପୁରେ। ସେବେଳେ ତାର ତୁଲେ ରଣ କରିବୁ ଶୁଣ ମୂଢ଼ ବାଣ। ଏମନ୍ତହର ବାକ୍ୟ ଶୁଣି ଆନନ୍ଦେ କରଇ ଭାଳେଣି। ନିତେ ଚିନ୍ତଇ ଶମ୍ଭୁ କଥା କେମନ୍ତେ ଯିବ ଭୁଜ ବ୍ୟଥା। ଚିନ୍ତଇ ନିଜ ବୀର୍ଯ୍ୟ ନାଶ ଆବୋରି ନିଜ କାଳ ପାଶ। ଶୁଣ ରାଜନ ଚିତ୍ର କଥା ଉଷା ନାମେଣ ତା ଦୁହିତା। ଅତି ସୁନ୍ଦର ରୂପ ରାଶି କିୟ ବା କହିବି ପ୍ରଶଂସୀ। ତାହାର କନ୍ୟା କାଳ ଜାଣି ନିରୋଧ କଲା ଦୈତ୍ୟମଣି। ଅତି ଦୁର୍ଗମ ପୁର କରି ନିରୋଧେ ନିବେ ସିପାହାରୀ। ନର କିନ୍ନରେ ଅଗୋଚର ଏମନ୍ତେ କରି କନ୍ୟାପୁର। ଉତ୍ତମ କୁଳେ କନ୍ୟା ଅର୍ଥେ ବର ଖୋଜଇ ଶୁଦ୍ଧ ପାତ୍ରେ। ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଜ୍ଞାତି ମେଳେ ବିବାହ ଦେବ ଶୁଦ୍ଧ କାଳେ। ଏମନ୍ତେ ଥୋଇ ଯତ୍ନ କରି ଏବେ ହୋ ଶୁଣ ଦଣ୍ଡଧାରୀ। ସେ କନ୍ୟା ରାତ୍ରେ ନିଦ୍ରା କାଳେ ସ୍ୱପ୍ନେ ରମିଲା କାନ୍ତ ମେଳେ। ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ସୁତ ସଙ୍ଗେ ରମି ପ୍ରଳାପେ କଲା ଶୋକ ଧ୍ୱନି। ହେ କାନ୍ତ କାହିଁ ଗଲ ଛାଡ଼ି ଶୋକ ସାଗରେ ମୋତେ ଏଡ଼ି। ନ ଦେଖି ଛାଡ଼ିବି ଜୀବନ ଦେଖାଅ ସୁନ୍ଦର ବଦନ। ଏମନ୍ତ ନିଦ୍ରା ଭୋଳେ ବାଣୀ ଉଠିଲେ ସର୍ବ ସଖୀ ଶୁଣି। ସଚେତ କରିଣ ବହନ ଚାହିଣ ପୁଛ ତିବଚନ। ବାଣାସୁରର ମନ୍ତ୍ରୀ ବର କୁମ୍ଭାଣ୍ଡ ବୋଲି ନାମ ତାର। ତାର କୁମାରୀ ଚିତ୍ରଲେଖା କନ୍ୟାର ତୁଲେ ଥିଲା ଏକା। ଅନ୍ତରେ ଅଛନ୍ତି କାମିନୀ ସେ ବୋଲେ କନ୍ୟା କୋଳେ ଘେନି। ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ ମୋର ବାଣୀ ତୋର ପିୟର ନୃପମଣି। ବିଭାନ କଲା ତୋତେ ବରେ ଥୋଇଲା ବନ୍ଦୀ ପ୍ରାୟ ଘରେ। କାନ୍ତ ତୋହର ସଙ୍ଗେ ନାହିଁ
ପ୍ରଳାପ କଲୁ କିସ ପାଇଁ, ଏତନୁ ହଇ ଭଲ ଚିହ୍ନ। ଶୁଣିବେ ଦ୍ୱାରପାଳ ଗଣ, କହିବେ ତୋର ପିତା ଆଗେ। କଷ୍ଟ ହୋଇବ ମୋର ଭାଗେ, ତାର ବଚନ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି। ଉଷା ବୋଲଇ ମୃଦୁ ବାଣୀ, ସ୍ୱପ୍ନେ ଦେଖିଲି ମୁଁ ପୁରୁଷ। ଅତି ସୁନ୍ଦର ତାର ବେଶ, ଶ୍ୟାମଳ କମଳ ଲୋଚନ। ସୁନ୍ଦର ଶଶାଙ୍କ ବଦନ, ପୀତ ବସନ ପରିଧାନ। ଯୁବତୀ ଜନଙ୍କୁ ମଦନ, ସେ ମୋର ଚୁମ୍ବିଲା ଅଧର। ନିବିଡ଼େ ଆସି କଲା କୋଳ, ଶୋକ ସାଗରେ ମୋତେ ଥୋଇ। ତକ୍ଷଣେ ଗଲା ସେ ପଳାଇ, ଯେବେ ତା ନ ଦେଖେ ବଦନ। ନିଶ୍ଚୟ ଛାଡ଼ିବି ଜୀବନ, ଏମନ୍ତ କନ୍ୟା ବାକ୍ୟ ଶୁଣି। ସେ ଚିତ୍ର ଲେଖା ମନେ ଗୁଣି, ହରଷେ ଧରି କନ୍ୟା କର। ବୋଲଇ ଚିତ୍ତ ସ୍ଥିର କର, ମୋହର ସିଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଅଛି। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦେଖ କମଳାକ୍ଷୀ, ଚିତ୍ରେ ଲେଖିବି ସର୍ବଜନ। ତୋହର କାନ୍ତ ଭଲେ ଚିହ୍ନ, ତାହାକୁ ଦେବି ତୋତେ ଆଣି। ଶୋକ ନ କର ସୁଲକ୍ଷଣୀ, ଏମନ୍ତ କହି ଚିତ୍ର ରେଖି। ଚିତ୍ରେ ତ୍ରିଲୋକ ଜନ ଲେଖି, ଦେବ ଗନ୍ଧର୍ବ ସିଦ୍ଧ ଗଣ। ପୁରୁଷ କିନ୍ନର ଚାରଣ, ଅସୁର ବିଦ୍ୟାଧର ଯକ୍ଷ। ଦାନବ ମାନବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ, ମନୁଷ୍ୟ ମଧ୍ୟେ ବୃଷ୍ଣି ବଂଶେ। ଦେବେ ଉପୁଜିଛନ୍ତି ଅଂଶେ, ବସୁଦେବଙ୍କୁ ଚିତ୍ରେ ଲେଖି। ଦେଖ ବୋଲଇ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ, ପୁଣି ଲେଖିଲା କୃଷ୍ଣ ରାମ। ରୂପ ଯାହାଙ୍କ ଅନୁପମ, ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ କୃଷ୍ଣ ପାଶେ ଲେଖି। ତା ଦେଖି ଉଷା ଅଧୋମୁଖୀ, ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ପୁତ୍ର ଅନିରୁଦ୍ଧ। ଲେଖନ୍ତେ ଉଷା କଲା ସଧ, ସକାମ ଦୃଷ୍ଟିରେ ସେ ଦେଖି। ଲାଜେ ହୋଇଲା ଅଧୋମୁଖୀ, ବୋଲଇ ଚିତ୍ର ଲେଖା ଚାହିଁ। ଭୋଷକି ସେ ପୁରୁଷ ଏହି, ଆନନ୍ଦେ ହରଷ ବଦନ। ସଖୀ ଜାଣିଲା ତାର ମନ, ସିଦ୍ଧ ଯୋଗିନୀ ଯୋଗ ବଳେ। ଉଠିଲା ଗଗନ ମଣ୍ଡଳେ, ଏମନ୍ତେ ପ୍ରକାଶିଲା ନିଶି। ବେଗେ ଦ୍ୱାରକାପୁରେ ପଶି, ଅନିରୁଦ୍ଧର ନିଦ୍ରା କାଳେ। ହରିଲା ଯୋଗ ମାୟା ବଳେ, ଶଯ୍ୟା ସହିତେ ଶୂନ୍ୟ ପଥେ। ଘେନିଣ ଚଳିଲା ତୁରିତେ, ଗଗନ ମାର୍ଗେ ଅତି ଖରେ। ମିଳିଲା ଶୋଣିତ ନଗରେ, ଉଷା ଶୟନେ ଦର୍ଶନ। କରାଇ ତୋଷ କଲା ମନ, ଉଷା ପୂଜିଲା ବୀର ପାଦ। ଛାଡ଼ିଲା ମନର ବିଷାଦ, ସୁନ୍ଦର ବର ଦେଖି ହସି। ରମିଲା ହୃଦୟ ବିଶ୍ୱାସୀ, ଏକାନ୍ତ ପୁର ମଧ୍ୟେ ଥାଇ। ଯହିଁ ପୁରୁଷ ଦୃଷ୍ଟି ନାହିଁ, ପୁଷ୍ପ ଚନ୍ଦନ ଧୂପ ଦୀପ। ଆସନ ଭୋଜନ ସମୀପ, ଏକ ବସନ ବେନି ଦେହେ। ସେବା ସୁବାକେ ମନ ମୋହେ, ପୂଜିତ କୃଷ୍ଣ ସୁତ ବଳା।
ରତି ପଣ୍ଡିତ ନର୍ଗଳା ଗୁପତେ କନ୍ୟା ପୁରେ ଥାଇ ଅଧିକ ସ୍ନେହ ଭାବ ବହି ରାତ୍ର ଦିବସ ନ ଜାଣିଲା ଏମନ୍ତେ କେତେ ଦିନ ଗଲା ଉଷାର ପ୍ରିୟ ପ୍ରେମ ଲୋଭେ ଯନ୍ତ୍ରିତ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସ୍ୱଭାବେ ଏମନ୍ତେ ଶୁଣ ମହୀପତି କନ୍ୟାର ଦେଖି ହୃଷ୍ଟମତି ଯଦୁକୁ ମୋର ସଙ୍ଗେ ରମି ଚିହ୍ନ ଦିଶଇରତି ଶ୍ରମୀ ଦେଖି ଡରିଲେ ଦ୍ୱାରୀ ଗଣ ବିଚାର କଲେ ତାଙ୍କ ମନ ତକ୍ଷଣେ ନୃପନାଥ ଆଗେ କହିଲେ କର ଯୋଡ଼ି ବେଗେ ଶୁଣ ରାଜନ ଚୂଡ଼ାମଣି ଦେଖିଲୁ ତୋହର ଦୁଲଣୀ କୁଳ ଦୂଷଣ କନ୍ୟା ଗୁଣ ରାଜନ ସାବଧାନେ ଶୁଣ କନ୍ୟାର ଦ୍ୱାରେ ଆମ୍ଭେ ଥାଇ ଦଣ୍ଡେ ହେଁ ଅବକାଶ ନାହିଁ ଶଶିତ ପନ ଶୂନ୍ୟେ ଯାନ୍ତି ସେହି କନ୍ୟାକୁ ନ ଦେଖନ୍ତି ପୁରୁଷ ଦୃଷ୍ଟି ଯହିଁ ନାହିଁ ତପନ ତେଜ ନ ଲାଗଇ ପରେ ଦୂଷିତା କନ୍ୟା ଦେଖି ଅଇଲୁ ଭୁବନ ଉପେକ୍ଷୀ ଯେ ତୋର ଇଚ୍ଛା ଏବେ କର ଏଥକୁ ସାକ୍ଷୀ ଦିବାକର ଆମ୍ଭେ ଜାଣିବୁ ଏହା କାହିଁ କହିଲୁ ଆମ୍ଭ ଦୋଷ ନାହିଁ ଶୁଣି ଚକିତ ନୃପବର କାତରେ କମ୍ପଇ ଶରୀର ଶୁଣି ନ ଚଳଇ ଚରଣ ଦୁର୍ଗମେ ଦୁହିତା ଭୂଷଣ ଏମନ୍ତେ ମୟରଥ ଧ୍ୱଜ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଲା ଭୂମି ମଧ୍ୟ ବାଣ କୋଦଣ୍ଡ ଧରି କରେ ବେଗେ ମିଳିଲା କନ୍ୟା ଦ୍ୱାରେ ଦେଖିଲା ମଦନ ତନୁଜ ଆଜାନୁ ଲମ୍ବେ ବେନି ଭୁଜ ପୀତ ବସନ ହୃଦେ ତାର ଅଶେଷ ଭୁବନ ସୁନ୍ଦର ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ପଦ୍ମ ନେତ୍ର ଅଳକା କପଳେ ବିଚିତ୍ର କର୍ଣ୍ଣେ କୁଣ୍ଡଳ ବେନି ଶୋହେ ସୁନ୍ଦର ରୂପ ଜନ ମୋହେ ଅଧରେ ଶୋହେ ମନ୍ଦ ହାସ୍ୟ ସୁଚିତେ ବସି କନ୍ୟା ପାଶ ପଶା ଖେଳଇ ପ୍ରିୟା ସଙ୍ଗେ କୁଚ କୁଙ୍କୁମ ସର୍ବଙ୍ଗେ ମଲ୍ଲିକା ପୁଷ୍ପମାଳ ହୃଦେ ଆନ୍ଦୋଳେ ବେନି ଭୁଜ ମଧ୍ୟେ ଏମନ୍ତେ କନ୍ୟାର ସମୀପେ ଦେଖି ଦାନବ ମହାକୋପେ ଚକିତେ ଚଉଦିଗ ଚାହିଁ କମ୍ପେ କୋଦଣ୍ଡେ ଗୁଣ ଦେଇ ଅନେକ ବୀର ତାର ସଙ୍ଗେ ଦ୍ୱାର ରୁନ୍ଧିଲେ ଅତି ବେଗେ ଦେଖି ତାହାର ସୈନ୍ୟ ବଳ ସମ୍ଭ୍ରମେ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନର ବାଳ करे परिघ शस्त्र धरी उठिला घोर नाद करी कन्यार आगे होई उभा कृतांत प्राय दिशे शोभा धरिबा आसे चौदिगे बीरे जे थिले द्वार भागे परिघ प्रहारे विनाशे सिंह जे सने पशु नाशे परिघ घात वज्र प्राय प्रहारे पड़िले थोकाए काहार भुज उर छिड़ी पलाई गले रण छाड़ी देख
देखिण अनिरुद्ध गति नाग पाशरे महारथी बलि नंदन बेगे बांधे बंधन देखि उषा कांदे कहि विप्र जगन्नाथ नाग बंधने काम सुत सुजने सावधाने शुण कृष्ण नासिबे एक क्षण। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे अनिरुद्ध नागपाशबन्धनं नाम सप्तषष्टितमोऽध्याय। अष्टषष्टितमोऽध्याय बाणासुरर बाहुच्छेद ता संगे जादवंक युद्ध आवर रुद्र जोर स्तुति 68 रे एउकति। श्रीशुक उवाच शुण राजन भागवत द्वारकापुरे कामसुत न देखि अति शोक भरे लोड़ंती ग्राम वन घोरे न देखि होइले निराश गला बरसा 4 मास ब्रह्मानंदन एक दिने मिलिले द्वारका भुवने राम गोविंद पासे बसी मुनि कहन्ति मंद हसी शुण गोविंद हलधर तुम्भर पुत्र कुमार शोणितपुरे कन्या छळे बंधन निज कर्म फळे बलिर पुत्र बाणासुर दुर्जय दुष्ट दुराचार तार सहस्र भुज बळे अजित ए महिमंडले ईश्वर बरे भुज पाई ताहार तुले वीर नाही देखि डरंती सर्वजने अजेय एतिनि भुवने एमंते कही कृष्ण आगे नारद गले शून्य मार्गे कृष्ण आदेशे उग्रसेन साजिले जदु भोज सैन्य प्रद्युम्न जुजुधान गद सांब सारण उपनंद भद्रनंद आदि बेगे साजिले राम कृष्ण संगे द्वादश अक्षोहिणी संगे सबदे कंपई में दिने मुख सबदे दिगपुरी रुंधिले शोणित नगरी दुर्जय जदु भोज वीर भाजिले वन ग्रामपुर पाचेरी अटाळी गोपुर भांगिण सर्व कले चूर हेळे से घोर नाद शुणी बलि नंदन वीरमणि दुष्ट स्वभावे अति रोषे बेगे मिलिला रुद्र पासे संभ्रमे रुद्र पादे पड़ी बोलइबेनि कर जोड़ी भोनाथ अंबिकार मण मो पूरे कन्यार दूषण निर्भय प्रद्युम्न कुमार बळे हरिला कन्या मोर बंधन कली नाग पासे ता शुणी कृष्ण महारोषे बळे मोहर पुरे आसी
ରାହୁ ଯେସନେ ରବିଗ୍ରାସୀ। ଭାଜିଲେ ମୋର ଗଡ଼ ଗ୍ରାମ ଶୁଣି ଶଙ୍କର ଗୁରୁତମ। ବିଶେଷ କନ୍ୟାର ଦୂଷଣ ଶୁଣି ସାଜିଲେ ରୁଦ୍ରଗଣ। ତକ୍ଷଣେ ବଳିର ନନ୍ଦନ ମିଳିଲା ଆପଣା ଭୁବନ। କୃଷ୍ଣର ବଳ ପରିମାଣି ସାଜି ଦ୍ୱାଦଶ ଅଖୋହିଣୀ। ସଙ୍ଗତେ ଘେନି ମହାବୀର ନଗରୁ ହୋଇଲା ବାହାର। ଦେଖି ତାହାର ଆଗୁସାର ତକ୍ଷଣେ ମିଳିଲେ ଶଙ୍କର। ସଙ୍ଗେ କାର୍ତ୍ତିକ ଗଣପତି ଆବର ଯେତେ ସେନାପତି। ବୃଷଭ କନ୍ଧେ ବସି ହର ମିଳିଲେ ଯହିଁ ଚକ୍ରଧର। ଶଙ୍କର ଗଣ ଅପ୍ରମିତ ରଣ ଆବୋରି ଯୁଥ ଯୁଥ। ମାରନ୍ତି ନାନା ଶସ୍ତ୍ର ଘେନି ଶବଦେ କମ୍ପଇ ମେଦିନୀ। ଶୂନ୍ୟେ ଦେଖନ୍ତି ଦିଗପାଳ କୃଷ୍ଣ ଶଙ୍କର ରଣଗୋଳ। ଦୁର୍ଲଭ ହରି ହର ରଣ ଶୁଣନ୍ତେ ରୋମ ହରଷଣ। ଅଦ୍ଭୁତ ଶୁଭେ ଘୋର ନାଦ ଶୁଣଃ ସଂଗ୍ରାମ ପ୍ରମାଦ। କୃଷ୍ଣ ଶଙ୍କର ରଣଗୋଳ କାର୍ତ୍ତିକେ ରୁକ୍ମିଣୀ କୁମର। ବାଣର ମନ୍ତ୍ରୀ ବେନିଜନ ନାମ କୁମ୍ଭାଣ୍ଡ କୂପକର୍ଣ୍ଣ। କୁମ୍ଭାଣ୍ଡ କୂପକର୍ଣ୍ଣ ବୀର ସଙ୍ଗେ ଯୁଝନ୍ତି ହଳଧର। ବାଣ କୁମର ଶାମ୍ବ ବେନି ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ଶସ୍ତ୍ର ଘେନି। ସାତ୍ୟକୀ ବାଣ ତୁଲେ ରଣ କେକହୁ ତାହାଙ୍କ ପ୍ରମାଣ। ସହସ୍ର ଭୁଜେ ବେନି ଭୁଜ ଯେଣୁ ସାତ୍ୟକୀ ବିଷ୍ଣୁ ତେଜ। ଦେଖି ଅଦ୍ଭୁତ ଘୋର ରଣ ଶୁନେ ମିଳିଲେ ଦେବଗଣ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ତୁଲେ ଆଖଣ୍ଡଳ ସିଦ୍ଧ ଚାରଣ ଦିଗପାଳ। ଗନ୍ଧର୍ବ ଅପସରା ଯକ୍ଷ ବିମାନେ ମିଳିଲେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ଗୋବିନ୍ଦ ଦେଖି ରୁଦ୍ରଗଣ ନିଜ କୋଦଣ୍ଡେ ଦେଲେ ଗୁଣ। ଭୂତ ପ୍ରମଥ ଗୁହ୍ୟଗଣ ଗ୍ରହ ଡାକିନି ଜାତୁ ଧାନ। ବେତାଳ ଆଦି ବିନାୟକ କୋଟରାରେ ବତି ଅନ୍ତକ। ଜ୍ୟେଷ୍ଠା ପୁତନା ଆଦି ଯେତେ ପ୍ରେତ ମାତୃକା ଗଣ ଯୁଥେ। ପିଶାଚ କୁଷ୍ମାଣ୍ଡ କବୀର ବ୍ରହ୍ମ ରାକ୍ଷସ ମହାଘୋର। ଏ ଆଦି କହିବି ମୁଁ କେତେ ରୁଦ୍ରର ବଳ ଛନ୍ତି ଯେତେ। ସାରଙ୍ଗ ଧନୁର୍ବାଣ ବିନ୍ଧି ନିମିଷ ମାତ୍ରେ କୃଷ୍ଣ ଛେଦି। ତା ଦେଖି ରୁଦ୍ର କୋପ ଭରେ ପିନାକ ଧନୁ ଧରି କରେ। ତକ୍ଷଣେ ଦଶ ଦିଗ ରୁନ୍ଧି କୃଷ୍ଣ ଉପରେ ବାଣ ବିନ୍ଧି। ରୁଦ୍ର ନାରାଚ ଦେଖି ହରି ଗୁଣ ଟଙ୍କାରି ନାଦ କରି।
ବାଣକୁ ବାଣ ପରି ତାଳ କରନ୍ତି ମଦନ ଗୋପାଳ। ରୁଦ୍ର ନାରାଚ ଦେଖି ହରି ତିଳ ପ୍ରମାଣ ଛେଦି କରି। ଲୀଳା ମାତ୍ରକେ ବାଣ ଗଲା ତା ଦେଖି ରୁଦ୍ର କୋପ କଲା। ଦହିବା ପ୍ରାୟ 3 ପୁର ଗୁଣେ ବସାଇ ବ୍ରହ୍ମସର। ଆକର୍ଣ୍ଣ ଯାଏ ଟାଣି ଗୁଣ ଦେଖି ହସନ୍ତି ନାରାୟଣ। ବ୍ରହ୍ମ ଅସ୍ତ୍ରରେ ତାହା ଛେଦି ପର୍ବତ ବାଣ ରୁଦ୍ର ବିନ୍ଧି। ବଜ୍ର ପ୍ରହାରୀ ଯଦୁନାଥ ରୁଦ୍ର ଶସ୍ତ୍ରକୁ କଲେ ହତ। ହର ପେଶିଲେ ମେଘମାଳ ପବନ ସରେ ନନ୍ଦବାଳ। ମେଘ ସମୂହେ ବେଗେ ନାସେ ଶଙ୍କର ଅନଳ ବରସେ। ଗୋବିନ୍ଦ ଜଳ ବୃଷ୍ଟି କରି ତକ୍ଷଣେ ଅନଳ ନିବାରି। ଦେଖି ଶଙ୍କର କୋପଚିତ ବେଗେ ବିନ୍ଧିଲେ ପାଶୁପତ। କୃଷ୍ଣ ପେଶିଲେ ଚକ୍ର ବେଗେ ପଡ଼ିଲା ପାଶୁପତ ଅଙ୍ଗେ। ତକ୍ଷଣେ କଲା ଭସ୍ମସାର ଯୁଦ୍ଧ ଦେଖନ୍ତି ସୁର ନର। ରୁଦ୍ର ଶରୀରେ ଗୋପୀନାଥ ଜୃମ୍ଭଣ ଶସ୍ତ୍ର କଲେ ଘାତ। ପୁଣ ମୋହନ ଶସ୍ତ୍ର ଧରି ଶଙ୍କର ଉପରେ ପ୍ରହାରୀ। ତକ୍ଷଣେ ଅମ୍ବିକାର ମଣ ମୋହ ଭଜିଲେ ଘୋର ରଣ। ପଞ୍ଚପବନ କଣ୍ଠାଗ୍ରତ ବୃଷକନ୍ଧରୁ ଭୂମିଗତ। ରୁଦ୍ରଙ୍କୁ କରାଇ ମୋହନ ଚାହିଁଲେ ଦେବକୀ ନନ୍ଦନ। ବୀଣା ବାଣାସୁରର ସୈନ୍ୟ ଦେଖି ଧନୁକୁ କଲେ ଦୃଢ଼ ମୁଷ୍ଟି। ଗଦା ଖଡ଼ଗ ବାଣେ ହରି ଦ୍ୱାଦଶ ଅକ୍ଷୌହିଣୀ ମାରି। ଗୋବିନ୍ଦ କଲେ ଶଙ୍ଖ ଧ୍ୱନି ଶବଦେ କମ୍ପଇ ମେଦିନୀ। କାର୍ତ୍ତିକ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନର ତୁଲେ ଘୋର ସମର ରଣ ଗୋଳେ। ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ବାଣେ ମୋହ ଗଲା ମୟୂର ଘେନି ପଳାଇଲା। କୁମ୍ଭାଣ୍ଡ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ ବେନି ରାମର ତୁଲେ ଧନୁ ଘେନି। ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ଗରୁତର ଦେଖି କୋପିଲେ ହଳଧର। ମୂଷଳ ଘେନି ବେଗେ ପିଟି ପଡ଼ିଲେ ବେନି ବାର ଲୋଟି। ମୂଷଳ ଘେନି ବେଗେ ପିଟି ପଡ଼ିଲେ ବେନି ବୀର ଲୋଟି। ଅଧିକ ଯେତେ ବୀର ଥିଲେ ସମର ଛାଡ଼ି ପଳାଇଲେ। ସାତ୍ୟକୀ ତୁଲେ ବାଣାସୁର ନିବିଡ଼େ କରନ୍ତେ ସମର। ଦେଖଇ ନିଜ ସୈନ୍ୟ ନାହିଁ ସମ୍ଭ୍ରମେ 10 ଦିଗ ଚାହିଁ। ତା ଦେଖି ବଳୀର କୁମର କୋପ ବସିଲା ଗରୁତର। ସାତ୍ୟକୀ ତୁଲେ ରଣ ଛାଡ଼ି ଧାଇଁଲା ରଣ ଭୂମି ମାଡ଼ି। କୃଷ୍ଣ ନିକଟେ ରଥ ନେଇ ନିଜ ଧନୁରେ ଗୁଣ ଦେଇ। ଆକର୍ଷି ଧନୁ 500 ଅସୁର ବଳ ଅପ୍ରମିତ। ଗୁଣ ବେନି ବେନି ବାଣ କୋପେ ବିନ୍ଧିଲା ଗରୁ ଟାଣ। ରଣ ଦୁର୍ମଦ ଅତି ଖରେ ବିନ୍ଧିଲା ଗୋବିନ୍ଦ ଉପରେ। ଦେଖି ତାହାର ବାଣ ବୃଷ୍ଟି ଗୋବିନ୍ଦ କଲେ ଦୃଢ଼ ମୁଷ୍ଟି। ଏକ ସନ୍ଧାନେ ଦେବରାଜ ବିନ୍ଧିଲେ ସହସ୍ରେ ନାରାଚ। ଶରର ମୁଖେ ଶର ବାଜି ଅସୁର ବାଣ ଗଲା ଭାଜି। ତକ୍ଷଣେ 3 ଶର ବିନ୍ଧି ଅଶ୍ୱସାରଥି ରଥ ଛେଦି। ବାଣ ହୋଇଲା ଭୂମି ପାଦ ଗୋବିନ୍ଦ କଲେ ଶଙ୍ଖନାଦ।
तार जननी पुरे थिला पुत्रर मरण जानिला। सिद्ध जोगिनी से जुकते संग्रामे मिलिला तुरीते। कृष्णर सम्मुखे मिलिला अति विरूप प्रकाशिला। केश मुकुला मुंडे चाले वस्त्र पड़िला फिटी तले। विवस्त्र देखी ता शरीर विष्णु सुमरी गदाधर। अधोबदन नारायण विरथ होइथिला बाण। बेगे पलाई पुरे पसी गोपने जीवन आश्वासी। भुवने होइला निश्चिंत एमंते शुण नरनाथ। रुद्र जे पड़िथिले मोहे ज्ञान पशिला निज देहे। उठी संभाली कले बर शरीरु जन्म कले जोर। बोलंती कृष्णे मार तुही तक्षणे रुद्र आज्ञा पाई। स्वभावे त्रिशिर त्रिपाद चलंते करे घोर नाद। सबदे भुवन कंपिला कृष्णर निकटे मिलिला। अद्भुत देखिता स्वरूप अळप हास्ये पद्ममुख। कृष्ण आदेशे विष्णु जोर शरीरु होइला बाहर। एबे निजोर एक मेले स्वर्गे देखंती दिगपाले। कोपे जुझंती बेनिजोर सबदे कंपे तिनि पुर। वज्र सबदे घोर नादे समर कले बाहु युद्धे। विष्णुर जोर महाघोर देखि भाजिला शिव जोर। पलाई गला अंतरिक्षे गोड़ाए विष्णु जोर पछे। भ्रमिला 10 दिश त्रासे केही नहिले ता विश्वासे। 14 भुवने पशिला शरण केही न रखिला। कृष्ण बैरी का विश्वास जीवने नाही कार आस। निराशे शिव जोर धाई मिलिला कृष्ण पासे जाई। भयेरो दई घोर नादे शरण गला कृष्ण पादे। आरते कृष्ण पासे जाई कर अंजलि सिरे देई। कातरे जोड़ी बेनी कर स्तुति करई शिव जोर। नमई प्रभु भावग्राही अनंत शक्तिमय तुही। परम पुरुष तु हरि जगते आत्मा रूपे पुरी। तोहर नाही आदि अंत केवल आत्मा ज्ञान तत्व। सृष्टि पालन संहारण तु नाथ परम कारण। जे निर्विकार ब्रह्म तत्व वेदांते बोलंती प्रशस्त। काल दैव कर्म जीव एमंते पंचमे स्वभाव। तु भूत सूक्ष्म क्षेत्र आत्मा विकार पंचत महिमा। ए 10 इंद्रिय करी तो माया जीव रूप धरी। अंकुरी फलई ब्रह्मांड एणे बिलग तोर पिंड। लीलाए उत्पन्न हेउ तु नाथ भावे देह बहु। देवता साधु लोक धर्म यज्ञादि जेते शुभ कर्म। ए आदि जेते धर्म हेतु एहांकर क्षणे तु सेतु। साधु हिंसन्ति जेते प्राणी ताहांकु दंडु चक्र पाणी। भूमिर भार खंडिबारे तोहर जन्म ए संसारे। तोहर तेजे विष्णु जोर दुस्सह घोर भयंकर। ताहार महातेजे मुहि ब्रह्मांडे भ्रमी श्रम पाई।
पशिली तोहर शरण तू मोते रख नारायण। जाबत जन तोर पादे शरण न पशे प्रमादे। ताबत तापत्रये दुखी कर्म बंधने उपलक्षी। एमंत जोर वाक्य शुणी हसी बोलंती चक्रपाणी। त्रिशिर शुण मो वचन मु तोते होइली प्रसन्न। तोते जोर भय नाही शुण तू प्रसन्ने बोलाई। तोहर मोहर संवाद शुणन्ते खंडिब प्रमाद। जोर न लागुता शरीर सत्य वचन ए मोहर। एमंत कृष्ण वाक्य शुणी जोर न मिला चक्रपाणी। आनंदे गला शिव जोर एबे हो शुण नृपवर। बाणा जे निज पुरे थिला पुणी संग्रामे विजय कला। रथे मिलिला कोप भरे अर्ध सहस्र धनु करे। सहस्र भुजे महारोषे बाण बरसे दश दिशे। आयुध नाना रूपे धरी मिलिला जहि नरहरि। बाण बरसे महाघोर जेन्हे गगने जलधर। देखी ताहार बाण वृष्टि कृष्ण चाहिले स्थिर दृष्टि। तक्षणे चक्र घेनी हस्ते आसन्ते प्रहारिले पथे। बाण बरसा अति बेगे कोपे छेदिले शून्य मार्गे। वज्र शब्द प्राय पुरी कोटि तपन रूप धरी। पड़िला बाणासुर कंधे भुज छेदिला घोर नादे। बाम दक्षिणे बेगे पड़े वृक्षर पत्र जेन्हे झड़े। बाणर भुज नाश देखी शंकर समर उपेक्षी। मिलिले गोविंद निकटे देवे देखंती शून्य बाटे। भकत बंधु भूतनाथ शिरे निवेशिबे निहस्त। बोलंती चक्रायुध चाहि तू नाथ नहु भूत देहि। तू ब्रह्म पुरुष पुराण तू नाथ परम कारण। परम ज्योति रूप तोर चर्मलोचने अगोचर। निर्मल आत्मा जोगी जने तोते भजन्ति शुद्ध मने। तू आत्मा रूपे सर्वदेहे तोते देखन्ति शून्यमये। तोहर नाभि अंतरिक्ष बदन अनल प्रत्यक्ष। आप तोहर रे तो सार गगन घेनी तोर शिर। दिगजे तोहर श्रवण मेदिनी तोहर चरण। तोहर मन निशाकर सूर्य तो नयन बाहार। मु तोर आत्मार निकट सात समुद्र तोर पेट। तोहर
जिमुत गणे तोर केश बिरंची तो बुद्धि प्रकाश तोर वृषण प्रजापति एणु के जाने तोर गति धर्म तो हृदय प्रकाश एणु तू विराट पुरुष जगते तोर अवतार धर्म रक्षणे चक्रधर जगत हिते तोर देही तो माया न जानती केही तो अनुभव आम्भे पाई ए सप्त भुवन भी आई सृष्टि पालन संहारण तोहरो आज्ञा परमाण आदि पुरुष एक तू ही द्वितीय भाव तोर नाही ज्ञान प्रकाश शुद्ध ज्योति हेतु अहेतु तु श्रीपति प्रकाश हेउ यथा विधि तो माया सकले प्रसिद्धि सूर्यर तहु छाया जात छाया प्रकाशे छाया कांत छायार मध्य नाना रूप तेसने तोर माया कल्प त्रिगुणे नोहु तु विकास रवि जैसने सुप्रकाश आत्मा प्रकाशे गुण नाशे आदित्य जैसने आकाशे तू नाथ नित्य शुद्ध ज्ञान महामहिम भगवान तोर माया रे बुद्धि नासी जीवर गले मोह पासी सुत कलत्र गृह धने बंधन तोर वचने दुख सागरे मूढ़मती बुड़ंती पुण उठु थांती एमंते करू थांती केली तोर माया रे बनमाली मनुष्य देह पद्मनाभ जे देह देवंको दुर्लभ से देह पाई ज्ञान हारी तोते न जाने नर हरि भावे तो चरणे न संचे से दुखी निज आत्मा बंचे आत्मा ईश्वर प्रिय तू ही से प्राणी तोते पासरई इंद्रिय अर्थे विपरीत हस्तरूपकाई अमृत विष भक्षई स्वादुमणि तो माया गुणे चक्र पाणी मुहि बिरंची मुनि देवा निर्मल चित्ते तोते सेवा करू संसारे देह बही जीवर इष्ट दाता तू ही स्थिति प्रकाश अंत हेतु सम प्रशांत आत्मा केतु आत्मा देवता जे अनेक तो हूँ नाही अन्य एक तू ए जगत मित्र हेतु
जन्म मरण बंध सेतु तोते भरिले नरहरि ए माया भ्रमरु निस्तरी ए बाणासुर भक्त मोर प्रिय सुहृद अनुचर एहार तपे तो सहोई अभय देई अछि मुहि सेवर प्रतिपाल तुही मोहर भावे तो सहोई असुर पुत्र प्रहलाद बंचिला अनेक प्रमाद तोर प्रसादे भावग्राही मोर सेवक रख तुही एमंत रुद्र वाक्य शुणी हसी बोलंती चक्रपाणी भोदेव तोहर वचन अवश्य करिबि पालन जेमंत आज्ञा देबु मोते करिबि तोर अनुमते ए मोर हस्ते न मरई भले जानई एहा मोहि मोर भकत प्रहलाद तारे न लागे परमाद तार कुमार विरोचन बळी ताहार बीर्जे जन्म बळीर पुत्र बाणासुर एणु ए अवध्य मोहर प्रहलादर वंश जेणु एहाकु न मारिबि तेणु पूर्वे मु बर अछि देई ता वंश न मारिबि मुहि एहार गर्व नासिबारे चक्र पेशिली कोप भरे सहस्र भुज छेदी करी द्वादश अखौहिणी मारी भुज सहिते भूमि भार विनाश अर्थे अवतार एवे मु कली देव कार्य थाउ एहार चारि भुज अजरा मोर प्राण हेउ तोर सेवक सुखे थाउ अभय हेउ ए असुर एमंते कृष्ण देले वर एमंत कृष्ण वाक्य शुणी असुर नमे चक्रपाणी बाजई नाना रूपे वाद्य रथे बसाई अनिरुद्ध कन्या सहिते बळी बळा कृष्ण समीपे आणी देला जादव बळ मध्ये हरी बर कन्याଙ୍କୁ रथे भरी रुद्रଙ୍କୁ करी नमस्कार द्वारका विजे दामोदर कृष्ण विजय निज पुरी अधिके अलंकृत करी तोरण बांधी उच्च वृक्षे मार्जना कले दांड राखे मंगल द्रव्य करे घेनी आनंदे मिलिले कामिनी शंख शब्द वाद्य सोरे
आशीष देले द्विजबरे आनंदे नृत्य वाद्य गीत विजय द्वारकार पथ एमंत हरिहर रण जे करे श्रवण कीर्तन प्रभात काले प्रतिदिने जे प्राणी चिंते शुद्ध मने ताहार नाही पराभव निश्चिंते बंचंती माधव कहिला विप्र जगन्नाथ सुजन हिते भागवत कृष्ण मंगल शुद्ध वाणी शुणी संसारुतर प्राणी। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे हरिहर युद्ध बाणासुर संग्रामे श्रीकृष्ण विजय नाम 68तम अध्याय।